अब दोसर फसिल है तीसी। तीसी कर उन्नत प्रभेद शेखर और T397। भाई शेखर जे है इकर ले पटाएक जरूरी है और T379 ले बेगर पटाले इकर खेती हो सकेल। बुने कर बेरा अक्टूबर कर दोसर हफ्ता से नवंबर कर मध्य तक इके बुन देख चाहिए। दर कर दूरी इकर दर से दर कर दूरी 30 सेंटीमीटर राखें, काले की इकर पौधा के बढ़वार ले जगह हो चाहिए। बिहिन दर बिहिन कर दर 20 से 25 क्विंटल प्रति हेक्टर होइक चाहिए। इकर ले उर्वरक कौन कौन कैसे देख चाहिए? 30:20:20:20 किलोग्राम NPKS प्रति हेक्टर में दे देवें। पटायक वाला खेत में 50:30:20:20 किलोग्राम NPS प्रति हेक्टर में दे देवें। कटनी इकर कटनी मार्च में केर देख चाहिए। इकर पौधा संरक्षण पिलवा कर प्रबंधन गॉल मिज इकर पिलवा फसिल कर फूले कोढ़ी कर भितरे रह के भितरे कर भाग के नुकसान पहुँचैन। इकर चलते पिलवा लागल कोढ़ी से फूल नी निस्केल। इकर प्रबंधन मोनोक्रोटोफॉस तरल 1.0 लीटर प्रति हेक्टर कर छिड़काव करेक चाहिए। बीमारी कर रोकथाम उकठा बीमार पौधा कर पतई मन पियर या कि भूरा हो जायल और मुरझाए जायल, पौधा सूख जायल और पतई मन झेड़ जायल। इकर प्रबंधन जे खेत में ई बीमारी हो जायल हुआ 2-3 बरिस तक अलसी कर खेती नी करेक चाहिए। किरण और A552 नियर रोगरोधी किस्म कर प्रयोग करें। इकर खरपतवार नियंत्रण सुरगुजाय लखे कर देव। भाई इकर उपजा कतना होल? इकर में उपज भेटायल हमरे के 7 से 8 क्विंटल प्रति हेक्टर और इकर उपज से तेल कर मात्रा कतना निस्केल? इकर उपज से तेल कर मात्रा निस्केल 43%। इकर खरपतवार नियंत्रण सुरगुजाय लखे कर देव। इकर कटनी मार्च में कर देख चाहिए। कटनी करल बादे इकर से उपज भेटायल हमरे के 7-8 क्विंटल प्रति हेक्टर, तेल कर मात्रा निस्केल 43%। तीसी संगे बूट कर मेसा खेती 3 और 1 दर में लगा ले ई बेस फायदा देल।